तो राउर मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। तो आशा करो राउर मन भले यहाँ। तो आज हमनी के पारिस में आहे पारिस परब। तो हमनी के पारिस के नाम संत बेनेडिक्ट चर्च लगे। तो मैं रेडी हूँ पारिस परब जाए लगे। तो दादा मोय और मतलब मोर भाई लगे ने, तो सब हमने संगे जब। तो हमने रेडी हो जाही। आशा करत हो कि राउर मन सबे देखबाए आज के पारिस परब कैसन हमने के हियाँ करे ना। तो राउर मन जनाबा कैसन लगी और आखिरी तक ले वीडियो के देखते रहबा। तो हमनी एखान निकल चुकी ये दादा है। तो राउर मन देखा था हमने पहुँच चुकी पारिस। तो अखन मैं राउर मन के देखो अब। आत्मा भेजने की कृपा करें। इन्होंने बपतिस्मा द्वारा आनंद जीवन के लिए नव जन्म प्राप्त किया है। अपने अनगिनत वरदानों द्वारा पवित्र आत्मा इन्हें सुदृढ़ करे। महिला के परब रहे मई फजरे खांदा। पारिस परब रहे तो मिसाटा खत्म होला, प्रोग्राम अभी शुरू नहीं है। तो एक्चुअली थोड़ा काम है तो कृपया अटेंड करे नहीं परबो लगे। हाय, एदे हमनी के दीदी मन और एटा मोर गुंडी बहिन लगे और एदिके आहे हीरोनी मन है हलमी, लेकिन सुन के अच्छा लगा। तो राउर मन वीडियो के देखे कैसन लगलक कमेंट में बताबा। जोहार।